स्टूडियो रही नैहर में बाबा से कहले हम जदी मिल जाई है ससुरा में नीमन बला बोल बम बम बोल बम बम हे राजा। रही नैहर में कहले बाबा से हम जदी मिल जाई है ससुरा में नीमन बला जाइब चल ढारे हम बाबा के दुआरे खुश बनी रौरा के पाके किसरिया गेरुआ ले ले आई हम बलमुआ बजरिया से जाके किसरिया गेरुआ ले ले आई हम बलमुआ बजरिया से जाके बाय अमित आर्य जाई बजरिया एहो सावरिया जाई बुदेव घर नगरिया की मानी ना हमारा बात के जल ढारब भोलेनाथ के बवे कहीं गो कमी जल्दी बहन जाई मम्मी यह कहब हम बाबा भीर जाके किसरिया गेरुआ ले ले आई हम बलमुआ बजरिया से जाके किसरिया गेरुआ ले ले आई हम बलमुआ बजरिया से जाके presented by सुरांगम संगीत स्टूडियो। शिवम बाबाली जाई नहाली इहे बावे मोर सपना कहीं अपना दिलवा के हाल हो कदी टिकट तत्काल हो बावे रौरे प्रयास रौरा करी ना निराश कहतानी उम्मीद लगा के किसरिया गेरुआ ले ले आई हम बलमुआ बजरिया से जाके किसरिया गेरुआ रंग ले आई हम